अस्सलामुअलैकुम आइयो, मैं बोल दिया सोनिया फरुखाबाद वाली। बिस्मिल्ला करा परियां दी नगरी च, मैं बोल रही हूँ सोनिया। आ जरा कुत्ता बकवास कर रहा, कुत्ता जनाना आ इंडिया वाला कुवारी आवा। मैं कल्ली पेशाब करा ते पूरा भारत डुब जावे, दिलन मारिया भैन दे फुदे दे विच। ए कुवारी आवा, इन मुंह तोड़ जवाब देना सारिया माइया ने। मैं सोनिया बोल रही हाँ, यदि भनेवी भतीजी नूं पढ़वावां, यदि नूं मैं छोटी आवे दी नूं। ये कुत्ता जनखा जनाना गल्लां करदा, कुवारी आवा पाकिस्तान दे खिलाफ। अल्लाह दे हुक्म नाल सी पाकिस्तानियां ते पाकिस्तान नाल प्यार है, अपने कलमे नाल प्यार है। इहदे मूंह च 650 लीटर पेशाब करां, इहदे मूंह च पूरे जमाने दा गंद पावां। कुवारी आवा कुत्ता हिंदू, ਇਹ ਲਾਨੇ ਦੀ ਭੈਣ ਦੇ ਫੁੱਦੇ ਚ ਮਾਰਾਂ ਮੈਂ। ਰੋਂਦਾ ਜਨਾਨਾ ਬਣਨ ਨੂੰ ਕੁਵਾਰੀ ਦੀ ਫੁੱਦੀ ਖਾਣਾ, ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਬੋਲਦਾ ਹੈ। ਇਹ ਮਾਈਓ ਜਿਸ ਜਿਸ ਗਰੁੱਪ ਚ ਮੂਵੀ ਜਾਵੇ, ਉਹ ਮਿਹਰਬਾਨੀ ਕਰਕੇ ਰਿਕੁਐਸਟ ਕਰ ਰਹੀ ਹਾਂ ਅੱਗੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰਨ। ਹਾਂ ਮੈਂ ਸੋਨੀਆ ਬੋਲਦੀ ਹਾਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਚੋਂ। ਇਹਦੇ ਮੂੰਹ ਚ 600 ਲੀਟਰ ਪਿਸ਼ਾਬ ਕਰਾਂ, ਕੁਵਾਰੀ ਦੀ ਫੁੱਦੀ ਆਵੇ ਇਹਦੇ ਚ। ਇਹਦੀ ਭੈਣ ਨੂੰ ਯੈਨ ਮਲੰਗ, ਇਹ ਮੈਂ ਇਕੱਲੀ ਪਿਸ਼ਾਬ ਕਰਾਂ ਤੇ ਪੂਰਾ ਭਾਰਤ ਪੂਰਾ ਇੰਡੀਆ ਡੁੱਬ ਜਾਵੇ। ਇਹਦੀ ਭੈਣ ਦੀ ਫੁੱਦੀ ਮਾਰਾਂ।